जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। और मन उठ गए, अब मैं इतनी चाय बनात हूँ बर, है ना। हम नहा डरिस एक झन, तो एक झन नहा डरिस हे, ओती घर जाबो करके, है ना। और मैं सुबह सुबह उठ के बैठ गए है और चाय पियत हे, आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। तो घर जाए के इतना जल्दी है, तो मैं जल्दी जल्दी उठ गए है और नहा घलो डरिस और बैक कैमरा से दिखात हूँ। अरे देख सकते हो, सुबह सुबह उठ गए घर जाए बर और चाय बिस्कुट खात हे दे। कतका टाइम जाहू घर? 8 बजे। 8 बजे। 8 बजे, अभी कितना बजे? 5 बजे उठ गए। 5 बजे उठ के चाय और नाश्ता पियत हे दे, देख सकते हो। चलो संगवारी हो, ब्लॉग में मस्त कंटिन्यू बने रहो आप मन हा। तो संगवारी हो, देख सकते हो, मैं हा देख पूड़ी बना रहे हूँ और जोड़ रहे हूँ। अभी और उतना कन बाचे, टिफिन ले रहा था, अभी देख खाना बना के बाबा मन बर और सब्जी अभी बाचे है, तो सब्जी भी मैं बनाऊँ संगवारी हो। मस्त ब्लॉग में अपन कंटिन्यू बने रहो। इतना सारा पूड़ी बना कैसे कैसे अभी हाथ। तो चलो संगवारी, मस्त ब्लॉग में बने रहो। पापा मन बर दे पैक होथे पूड़ी रोटी। संगवारी हो, देख सकथो, ओतका दिन ले पानी नहीं गिरत रहिसे, अब पापा मन जाबो कहाथे, तो देख अतना पानी गिरत हे यहाँ दे। अरे बाप रे, यहाँ दे फुल बिजली भी चमकत हे, प्लस पानी भी गिरत हे। अब हमन एती खड़ा होके देखत हन, देखात हूँ आप मन ला। हमन खड़ा होके देखत हन, फुल पानी गिरत हे। पापा मन यहाँ दे बैठ के देखत हे। हाँ। तो संगवारी मस्त आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहू। पापा मन ला आज छोड़े बर जाही। अब इतना पानी गिरत हे संगवारी हो, देख। तो संगवारी हो अभी चलो पापा मन ला मैं यहाँ खाना दूँ और पानी के मजा है तो देख सकते हो आप मन, फुल पानी गिरत हे। संगवारी हो देख सकते हो, ये मन हा नहा खा के अभी तैयार नहीं होय, खाना खाथे ते। का सागे? का साग होथे? कोको साग। तो संगवारी अभी पापा मन एदे खाना वाना खाथे, ओकर बाद निकलही। एदे कितना पानी गिरत हे, देख सकथो, आहा दे फुल पानी गिरत हे। अभी खाना वाना खाही, फिर निकलही। छत्तीसगढ़ के लिए रवाना होथे। हाँ, छत्तीसगढ़ के लिए रवाना होथे अब पापा मन हा। और पतिदेव छोड़े बर जाही। मैं गरम पानी ला दे पापा के। तो संगवारी हो देख सकथो, मैं पापा मन बर आलू चना के सब्जी बना डले हूँ और पूड़ी भी बना डले हूँ। एला मैं मस्त पैक करता हूँ पापा मन बर। ये दे। रसल नहीं करो। हाँ, सूखा सूखा ना। पता है? ठीक है। तो संगवारी हो, देख सकते हो, ये मैं यहाँ जोड़ रहे हैं पापा बर, और पापा मन ह देखिए ला, देख रहे हैं। संगवारी हो, फाइनली टाइम हो गए, अब पतिदेव गाड़ी लाए बर जात हे, गाड़ी लाए बर जात हे पतिदेव ह। तो देख सकते हो, बैग हो गए तैयार, और यहू मन हो गए तैयार जाए बर। और एती गाड़ी के इंतजार करत हे, एती गाड़ी अभी आही। संगवारी हो, देख सकते हो, एदे पतिदेव गाड़ी ला डलिस, अब जाही पापा मन ह। चलते संगवारी हे, एदे जात हे, पापा मन जात हे, पानी गिरत हे, ददा, ददा। हाँ, जा। देख, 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 देख। हाँ, ले। ये दे, जोर दे सो। उठा ले, दोनों उठा। उठा ले बे। ये पानी गिरत हे गा, हल्का खतरनाक। नहीं, ऐसे ढकेला थे इसे। सामान धर के बैठ। ले। ले खुशी रखा। ले। ले, रहन दे, रहन दे, रहन दे वो। अउ दुनों झन ला ना लेग पहिन के फोटो खींचू कहाथे, फोटो खींच के भेजू कहाथे। नहीं, वो कपड़ा ले बरे, वो है, कहीं बर नहीं हो, कपड़ा ले बरे कहाथे। अउ पहिन के का कथे हे, अहू कहाथे। पहिन के ना फोटो खींच के भेजू कहाथे। कपड़ा लेके दुनों झन। ये दे, जात रे, पानी गिरत हे। आ? एला? नहीं, ले वो पहिन के भेजू का फोटो खींच के। संगवारी हो देख सकथे, दे जात हे, अउ पानी गिरत हे इतना। जाओ, जाओ, एक झन सामने में बैठ जाओ ना। टाटा। पापा लेते बैठ गई। तो संगवारी देख सकते हो, जात पापा न इतना पानी गिरत हे। जा रहे हैं, हैं? अम्बाला से। तो संगवारी हो देख सकते हो, अम्बाला जाए बर निकल चुके हैं और ये हरे संगवारी अम्बाला जाए के एंट्री पॉइंट। और देख सकते हो कितना सुंदर लगत हे, लाइट वगैरह मस्त लगी हुई है, सजावट बहुत अच्छा लगत हे। पहुंच गए। गाड़ी निकल गे, झोला वोला धर के, एदे निकालत हे झोला मन ला। देख संगवारी हो, बारिश में पूरा जात हे। अरे अम्बाला रेलवे स्टेशन, प्लेटफॉर्म नंबर 2। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे अम्बाला रेलवे स्टेशन और ये पास पापा मन पहुंच चुके हैं और ट्रेन के इंतजार करत हे। बैग वैग अपन अपन संभाल के रख के। और देख सकते हो संगवारी हो, पापा मन ह दोनों झन देखत हवे ट्रेन ला, कौन सा ट्रेन जाथे करके। और ये पास पापा देख सकते हो, झांक झांक के देखत हे ट्रेन आवत हे कि नहीं आथे करके। तो संगवारी हो देख सकते हो, हमार ट्रेन के डिब्बा दूसरा जगह रहिसे, तो हमन ह जगह चेंज करे हन। और देख सकते हो संगवारी हो, देखत देखत ट्रेन भी आगे पापा मन के, और पापा मन ह ये वाला ट्रेन में जाही। प्लेटफॉर्म नंबर 2 पर आ चुकी है। धन्यवाद। ये दे, चलो, ठीक है। ले, बाय कर दो। 39 नंबर का खाना है सर। चलो, अब सीधा रहा। धन्यवाद। May I have your attention, please? 004690। तो संगवारी हो, पापा मन ला ट्रेन में बैठा के अब जात हन वापस हमन घर। और देख सकते हो संगवारी हो, बहुत ही मस्त बारिश होथे और मौसम कितना अच्छा लगत हे पंजाब के। आप मन नज़ारा देखो और मस्त एंजॉय करो। चलो।